बाबा तार गुजरात में लेके सूती देवर संग रात में रिकॉर्डिंग बाय संवरिया स्टूडियो लेके सूती देवर संग रात में। अरे लागेला अलम सखी तिले तिले उनके से मजा हमरा तो भर लीले उनके से मजा हमरा तो भर लीले। अरे लागेला अलम सखी तिले तिले उनके से मजा हमरा तो भर लीले। अरे मजा मुलाकात में बाबा तार गुजरात में लेके सूती देवर संग रात में बाबा तार गुजरात में लेके सूती देवर संग रात में बाबा तार गुजरात में लेके सूती देवर संग रात में रिकॉर्डिंग बाय संवरिया स्टूडियो लेके सूती देवर संग रात में। चढ़ल जवानी ना होला बर्दाश्त हो इनके से सखी करी ले टाइम पास हो इनके से सखी करी ले टाइम पास हो। चढ़ल जवानी ना होला बर्दाश्त हो इनके से सखी करी ले टाइम पास हो। लगला हंसी जाला उ फांसी धरे फुलंगा दुनु हाथ में बाबा तार गुजरात में लेके सूती देवर संग रात में बाबा तार गुजरात में लेके सूती देवर संग रात में बाबा तार गुजरात में लेके सूती देवर संग रात में रिकॉर्डिंग बाय संवरिया स्टूडियो लेके सूती देवर। हाँ दीपे संवरिया से खूबे पटेला हटे न रात भर सटल रहेला हटे न रात भर सटल रहेला। हाँ सुबोध क्या मुँह से खूबे पटेला हटे न रात भर सटल रहेला। बटे न राजा लिहिले माजा खूबे फंसा के बात में बाबा तार गुजरात में लेके सूती देवर संग रात में बाबा तार गुजरात में लेके सूती देवर संग रात में। अरे लागेला अलम सखी तिले तिले उनके से मजा हम रात भर लीले। अबे मजा मुलाकात में बाबा तार गुजरात में लेके सूती देवर संग रात में बाबा तार गुजरात में लेके सूती देवर संग रात में। रिकॉर्डिंग बाय संवरिया स्टूडियो।